સુરત શહેરમાં લાખોની સંખ્યામાં ઉત્તર ભારતીય લોકો રહે છે રોજગારી માટે આવેલા લોકો સુરત શહેરમાં થઈ ગયા છે હવે વર્ષોથી સુરતમાં રહેતા હોવાને કારણે તેમની ધાર્મિક અને સાંસ્કૃતિક વારસા પણ સુરતમાં આજ લોકો આગળ વધારી રહ્યા છે તેમણે આજે છઠ પૂજા કરવાની પરંપરાને આગળ વધારી હતી છઠ પૂજામાં ભગવાન સૂર્ય નારણ વિશેષ શુભાસના કરાતી હોય છે સૂર્યાસ્તના સમયે પૂજા કરવામાં આવતી હોય છે ત્યારે ભગવાન દિવાકરને ઉપાસનાનો આ પર્વ હોવાને કારણે તાપી નદીના કિનારે તેની છઠ પૂજા અર્ચના કરવાથી ખૂબ જ લાભ થાય છે તાપી નદીને સૂર્યની પુત્રી માનવામાં આવે છે તેથી તાપી નદી કિનારે સૂર્ય ઉપાસના કરવાનો લાભ સ્વાભાવિક રીતે વધુ મળે છે સૂર્યાસ્ત સમયે તાપી નદી કિનારે લાખોની સંખ્યામાં ઉત્તર ભારતીય લોકો પોતાના પરિવાર સાથે આવીને પૂજન કરતા પણ દેખાયા હતા ઉત્તર ભારતીયોની સંખ્યા સુરત શહેરમાં લાખો હોવાને કારણે તાપી નદીના અલગ અલગ ઓવરા ઉપર અલાયદી વ્યવસ્થા ઉભી કરાય છે દિંડોલ વિસ્તારમાં પણ છઠ પૂજાની તૈયારીઓના ભાગરૂપે વિશેષ તળાવ તૈયાર કરાયું છે અહીં ઉત્તર ભારતીય લોકો ખૂબ જ મોટી સંખ્યામાં પૂજા કરવા માટે આજે પહોંચ્યા હતા સાતો સાત જાંગીરપુરાના નાવડી ઓવરા સહિત અલગ અલગ જગ્યાઓ ઉપર પણ છઠ પૂજા માટેની વ્યવસ્થા કરાઈ હતી અને છઠ પૂજા કરાય છે મેરા નામ શ્રીકાંત પંડિત હૈ ક્યા પ્રોગ્રામ હૈ કબ સે ચલ રહા હૈ યહાં પે ये हमारा उत्तर भारत का सबसे महत्वपूर्ण त्यौहार है जिसे छठ पूजा के नाम से मशहूर है और सबसे ज़्यादा इसे हमारे भारत के बिहार राज्य में ज़्यादा मनाया जाता है सभी त्यौहारों में से बहुत महत्वपूर्ण त्यौहार है जो कि हमारे औरत मर्द 48 घंटा निर्जला उपवास करके बहुत स्वच्छता से मनाया जाता है और इस छठ पूजा की खास विशेषता यह है कि चार दिन चलने वाला ये प्रोग्राम हमारे नहा खा के दिन से शुरुआत होता है नहा खा का मतलब ऐसा है कि आदमी हर रोज नहाता है पूजा पाठ करके खाता है लेकिन उस दिन एक खास विशेष दिन माना गया है शास्त्रों के अनुसार कि हर एक आदमी नहा धोआ कर स्वच्छ कपड़ा वस्त्र पहनकर और अमुक प्रकार की भोजन अमुक प्रकार की सब्जियाँ बनाकर बिना लहसुन प्याज के खाया जाता है दूसरे दिन हमारा खरना का त्यौहार का शुरुआत होता है उस दिन निर्जला उपवास रहता है पूरे दिन बारह घंटा और शाम को गुड़ चावल की खीर और गेहूं की रोटी और फ्रूट वगैरह से इसका पूजा किया जाता है और तीसरे दिन है हमारे जैसे कि आज के दिन इस छठ का शुरुआत होता है मेन त्यौहार आज ही है छठ पूजा मनाया जाता है ये जो कि ये नदी के किनारे बहुत बरसों से मशहूर है कि ये पूजा नदी के किनारे ही होता है जिस गांव में नदी नहीं है लोग तालाब का उपयोग करते हैं जहां तालाब नहीं है वहां पानी खड्डे खोद के भर का उपयोग करते हैं लेकिन शास्त्रों के अनुसार ये सूर्य देव की भगवान की पूजा है और ताप्ती नदी जो है हमारे सूर्य पुत्री है इसके लिए त्यौहार को बहुत हम लोग गुजरात में महत्व देते हैं वो भी सूरत ज़िले में अगर गाँव से पहले तो हम लोग गाँव से जाते थे सूरत से गाँव पूजा करने लेकिन अभी गाँव से सूरत में आते हैं पूजा करने के लिए कि भाई ताप्ती नदी के पूजा किया जाए ताप्ती नदी के किनारे आज इसका तीसरा दिन है आज डूबते हुए सूरज को पानी में खड़े होकर अर्ध दिया जाएगा और कल सुबह सूरज उदय होंगे तब इसका भी पानी में खड़ा होकर अर्ध दिया जाएगा और कल इस सुबह इसका समापन होगा और तब जाके जो भी प्रसाद वगैरह होगा वो बटेगा कहाँ पे प्रोग्राम है और कब कितने साल से कर रहे हो प्रोग्राम ये हमारा श्री सर्वोदय सेवा छठगढ़ चैरिटेबल ट्रस्ट अमरोली सूरत के अमरोली विस्तार में ताप्ती नदी के किनारे छपरावाडा रोड स्वामीनारायण मंदिर के पीछे इस जगह का एड्रेस है और हम लोग यहाँ 2011 से पूजा करते आ रहे हैं और आज हमें बहुत खुशी हो रही है कि हमारे भारत सरकार राज्य सरकार बहुत सारे सुविधाएं हमें दे रही है सूरत महानगर पालिका का मैं आभार व्यक्त करता हूँ अपने पूरी समाज की ओर से और यहाँ के जितने भी हमारे पुलिस स्टाफ है यहाँ के जितने हमारे लोकल गुजराती पब्लिक हैं ये हमारे अमरोली विस्तार के जितने सारे डॉक्टर्स हैं उनका बहुत बड़ा इस समाज के बदौलत उपयोग रहा है बहुत सारे उन्होंने हमारे समाज को मार्गदर्शन भी दिया है આજે સાંજે સૂર્યસ્ત ના સમયે ભગવાન સૂર્યનારાયણ ને અર્ધોરી આપ્યા બાદ આવતીકાલે સવારે સૂર્ય સમયે ફરીથી ભગવાન સૂર્યનારાયણ પૂજા અર્ચના કરીને વ્રત ઉજવણી કરી હતી હજાર કુરસી સાથે હર્ષદેઠા